काई आयो? हे, तारी याडी कलम लगाई। हा। तारी याडी कलम लगाई कन चार घर पोसी। वा। हा। मारी याडी पगे। वा, वा, वा। अशी 90 किलोर वीस तो। तारी याडी पगे, तारी याडीन कलम लगाव तर चार घर कसेन पोसाय वार? हा। आवडा पर गर्मी कसेन चोयावर? हा। ई छोरा छचार कॉन्वेंटेम शिकरे वेतो। तारी याडी पगेती। हा? ई छोरा कुंवारो वेतो, तारी याडी पगेती। कोण काई कुंवारो मर काढ मिली। हा, हा। हा? एकदम तारी खाली रेनी, काई वाया करे वाळा बिचार। का? हा? बा? मारी याडीर पगे। हा, हा। हा? अतरा गाम देख रे, तारी याडीर पगेती। कर्नाटक आंध्रा फरी वीस तो। तारी याडीर पगेती। हा। हा, हा। आ तेलंगाणा माई तो तारी याडीर पगेती। हा। एक दन ऍक्सिडेंट मर्या तो तारी याडीर पगेती। मरे वाळा छेनी। कनी पजान मारी याडीर पगेती। भाटण छ। आज घरेर काई छ? हा, वास्तु शांती। वास्तु शांती छ। हा, हा। अरे मनक्याती बंधायनी। बंधाय। आणि एकली बाईती बी वेनी। घर बंधायनी। बाल बच्चान वळण लगाव। लगाव। बाल बच्चान शाळेम मेलच। मेलच, मेलच। पण बाई मरगी तो? हा, 3 दन वेंदेनी, 11 बलाय दे। हा। एवढी एवढी पुचच बजू। लग्गा लगाव। लग्गा लगाव। हा। मामा। हा। ए, टोपीवाळो मामा। हा बा। एकादी छ गोडी? कसे? मार सारू कोनी, छिचापरे सारू केरो। हा बा। भजनेरो मुद्दो छ। वा, वा। घरे वास्तु शांती, बोली? तू नेमकं जायची नी। कोनी नी, मार नाम मालूम कोनी, तने आम्हाला। हा। खरोखर? हा। बलाय। वा। आपण गाजे महाराज छेनी। हा। दकान नक दीर छ। हा वा। लागे बळांगे नी। हा वा नी। काई सेन्सर नाही घर बांधलेलो छ। हा वा। खरोखर? हा। या असो बंगला बांधलेलो छ बापू। वा, वा, वा। करतानी। हा। तेरो कार्य छ। वा, वा। समाजेर वळख दसाळे देर छ। हा वा। बस एगो आब। हा, भजन। पोथी, पुराण, रामायण, पंच, हा। काई कजू पंचमहाभूत। हा। म्हणजे काई काई सिनेमा कळे नी भरावर। हा। भटको समाज मारो कुणा लायो रा करेल रे। हा, तो समाज करो। समाज संस्कृती करो। हा? 100%? हा। शाबास, आलं। हा। लोक पॉइंट मेलन चले गे। हा, चले गेला। मुद्देर कार्यक्रम छ। हा रे। लोक अतरा नकामे छेनी। आपण झल्ले जाय महाराज। हा नी दे। हा, हा। हो, हो। वा, वा। हा रे। आवडा बंगला तो ब्रह्मा विष्णु महेश कन छेनी। घण दनेर बाद हा। डीडी बंजारान मार भेट हुई। हा। जय सेवालाल। जय सेवालाल। मार लंगोटी यार छो। हा, जान दोळस दोन कमी छेनी पण जिलकरी। धीरूभाई अंबानी कुंडार वायाप, म गोतो वायाप। तो जाय। नाम कसेन पूछो, म नानक्या कसं म्हणतो तो, म कधी बी नानक्या की येतो। नानक्या तू। तू घबरबड कर म। आज खुपसा खापसी रोज घ्या थांबतो। आता काटेर चाकू न वियो। हा। तलवार सकाळी। के माहिती? सरपंच कसं गो? हा। तो मेन वतरा धंदोस काय नानक्या? काय? नेती बलाव। कुकरन। नाय। घरे सामू आव नी तम। बाल बच्चार पतो? छेनी। नाय। हा, जेवण करलो नी तम। नाय। हा, चहा पाणी लोचो तम। तर बाबा। हा, म्हणजे तर वाया लागेल पिंट्या आहे को। लोकून 12-12 वर्ष वेरे कोनी। तो रेडीमेड मोदी फोन आहे का तुम्ही पिंट्या आहे वगैरे। म्हणजे आहेत 5 लाख आहे तुम्ही पिंट्या। तो ना बच्ची वचार कलावती काही की कोण का? कुणसे? वाया हियो। हा। तार घर पेलो मळापो आयो। आयो। आजी होटो गो। गो। आजी परत पाळी आयो। आयो। आजी होटो गो न परत रे गो न वच काय कोतो कोण क? मला? हा? जना कसे काय रे मला? बस तर काय की हो? हानु इशारा चालू काय वांदर की? काय की तो ये नाही? वांदर मांदर काय कोणी की? बस काय की? हानु मुंडी इशारा ती। मुंडी इशारा केली ती, तू 10 मिनिट काय मोबरो? हा। दशेनी मुंडी इशारा। हा? हा? दशेनी मुंडी इशारो। आणि जर 10 बाई मनक्या नाचरी आहे। हा। तू दसही बाई मनक्या हानु करतो। कसे ना? हा? म्हणजे तार नेमका निशाणी काय झोपत? ई जो घर बांधायचे अंगारी बेसमेंट म्हणजे पाया। पाया। भीतेन उल्ल पडत। हा। आणि ये घरेबद्दल लीलाबाई की, की? देह गावावर बाबुळ। वा। आधी कळस मग राहुळ गत हाय न्यारी। वा। तो मासा संतागरी। वा, वा। फुला आधी गुंफिला तुरा। वा। याचा अर्थ कर चातुरा, जो सद्गुरु घरचा पुरा खोविला श्री। घोडा रोवून बांधिला खूट, नंगाऱ्यावर चढविला उंट. जो सद्गुरु घरचा पुतळा असेल बळीवंत, अर्थ विचारे. खटुळी कशाने किती होत? बाई भोकली वाता। मार पळाटी सोयच वस्त विषय। हा। अब आताच मार पळाट। एक एक दाना 16-16 बुंडा, झुंडा, झुंडा। वत्रा भर मत बोल। अत्रा बस निकळच कार्यक्रम, ज्यादा मत बोल। का? जर 25 लाख रुपये करवा तो 85 का मागीस तू? वर अंगाची चोटी खटुळी रुळून झाडे धरले की। बेटा केर सर मांगस। डब्यात झाकणार तू डबो सदेर न आणले जास। छोरीर गर्भ जर रो। हा। 50 लागू दे डॉक्टर साहेब, पण याले फाडून टाक। हा। आणि पोरगा असेल तर माझी पत्नी हा। 3 महिन्यापासून तर हा। 16 महिन्यापर्यंत खाली येणार नाही। नाही। माझ्या घराला पायऱ्या बंद करीन हा। आणि लिफ्ट लाईनला लिफ्टमध्ये वर नेईन। हा। लोक घरी धरत रे तरी झडपा मत। लोक आखी उड्या भोजाई केरे, लेणो छेनी, देणो छेनी। आज 300 रुपया प गिट्टी वटारोच, माल वटारोच। हा नी। अन 50 रुपया मांगस सांज पियेन। जेर घर 100 एकर। हा। जना महाराज को युवराज। को। वाघ मरगो न साळिया राजे। देखे से। देखे से। देखे से तारो सत्यानाश, देखे से। देखे से। तार काई भरोसो छेनी मन। छेनी। तार काई जाय। ए। भरोसो छेनी। लोक मार बाल बच्चान मारे जेर सारू। हा। मन रेनच काई कला कारो आलं दिनो फेक। हा। तो गोपाल कृष्ण भगवान की जय। बेटा याडी सारू कोनी रोय। कोनी। याडी बेटा सारू रोई। हॅलो। हा। हॅलो। हॅलो। कते जाओगे? बस धकरे आप घरती। निकले, बोलिए। काई? निकले, बोलिए। कोई नेकलेस लारे साडे। काय हो? लारेच काय? हा। हॅलो। हा। मोठो डीजे लाय। कसे ना? दोन दिन नाचे। हा। डीजे लारेचा। लारेच? हा। हॅलो। हा। 784 वोल्टेज टाक, उमडा कटे वाळला आहे। वो कसे ना? वो तो अंगार लगावू शका। हा। हॅलो। हा। बॉक्स लायस दारू, बॉक्स। हा। बॉक्स कसे? पियेन नाचे। लायचा। यूट्यूब ती मोना। कंट्रोल बोलतो जो घणो होशे मता भेदा। वाह। शनी 5-6 हजार दो परभाती, तमार जीवेर सोगन दे जाऊं छू तमेना। ये बगर मातेर केरेच खडोळी कोनी रखत। डिक्शनरी से पैदा हुए। धावल्या प्रल्हाद बसराम। नाही ते पगार कतरी? फक्त 1 रुपया। खेळा माई गोर माटी मनावा दवाळी, मनावा दवाळी। तू काय हसरोची? हा, हा। ती चार, चार, ती पाच वेजारे। वेजारे, वेजारे। म्हणजे किडी आवडा डार म्हणजे मुंगी आवडा डार। हा। अगो दादा। हाव नी। बरोबर छ? वा। पण तुम्ही हा, हा। जमीन येऊ। हा। जमीन तुझी मग। ठीक आहे। साधा छेनी, पहिलो कार्यक्रम छ। हाव। हा। पण कुण लेगो हमारो पिढिया खोसन? वा। महाराज। एक चापट भाटाला नाही, गोल भाटाला। गोल भाटाला। गोल भाटाला। एक एक सब डोकरी खाय नाही लगता, पी नाही लगता। हो। ती याडी लाख रुपयार बाप। बाप। तू इंगळी छी, पण मै डोम्या छू। हाव। तुमसे मिलने को दिल करे। बाटी पाणी? असो कसेक बापू स्तुती आई? गोविंदा कचे ना? गोविंद? मुळीच नव्हतं रे कान्हा. देखे, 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 तडतडा. माझ्या मना. तुझ्यासाठी लीलाबाई. हा. तुझ्यासाठी संगीता. गवळणा तुझ्यासाठी. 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 काही पाणी पडे जोरदार. काही कट्टा भंजोय जोरदार. नांगरी कशी लागली? हा. काटा तो वेगळे टाईट रच. हा. काही कट्टा भंजोय जोरदार. वा. वेंगळ हे दाले, हे पाचले काऊन दादा? हा. तू मोठा घे चाहे लहान घे बाई, पण ठणक म्हणजे सारखी. सारखी आहे. हिच कोणताही घे म्हणे. हा. ठणक म्हणजे सारखीच. दोई मायर कुडूस होईल. हा. मोठं जरा कम काटे मग नानक्या. हा. 5-5 मिनिटं लगे आज हिचू काटो. हा. शे लोक हसत पण ती लोक हसे नियम आहे. कुणास, कुणास? एक हिचू काटो कुठं आणि एक पातळ हांगणी लागू. हा. पातळ हांगणी वाळे एवढ्या तुम डीजे लगाव नी. हा. म्हणजे कना सायलेन्सर फुट जाय. ये गॅरंटी छे. 1, 2, 7, T, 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 आता तीन वेळा दिनो तान. कार्यात गेली नाही. घरमालक काय सोगो काय अंगारी भरते. 80 वर्ष डोकरा मुंडे पाणी आव. अरे तो मारो पलटी डागळे रेटायट करून. वेदरी फायदो तो ढेर कमी छेनी. भीक मागून हानू सुटी गंती आटा बेटा. हा. डिलेवरी तार घरज वाजी भेटा. एक साल. हा. केवायचं? केवायचं? हिंदीम छ. हा. 1 वर्ष. हा. मराठीम छ. हा. आणि तू गोरमाटी पाणी पिता. नीम की लकड़ी नीली भी जलती, सूखी भी जलती. हा, हा. नीम की लकड़ी वाह, वाह। नीली भी जलती, सूखी भी जलती, सुधाकर महाराज। हाँ। कुंवारी नहीं मिली तो दो चार बच्चे वाली भी चलती है। ए वेडी, हाँ, हाँ। गोरन काळ कोनी, तू अतुरो रे। कारण पिरे। सुधाकर महाराज। ई। लकडी लेन घासत। ए, मुंडी मारतार। हा। मुंडी ठेचतार। तुमच काय यायले? आणि पाणी पडो रे जोर दा। मनक्यार की नाही, बाहेर की बोलीस। बोले, आगे जमान काय बाहेरच काय? आणि या हे। आणि हे गलो लागे मलेदार। थोडी की। ई। पिढिया गला। हा। बरं, आमचं लीला मारणं आमचं भला रातभर दोई करूच वेळा। कनी? कु? का? कु? कनी? कना बसारीची काई? बसारू छू। आवडी फुल गॅरंटी छ। हा। कु? कनी? मन चकला मुळे। मन याद मुळीच रे बेटा। दशक सुंदर रे सुद्या। काई तर येन याद मुळीच का तू चुक। हे, हे। करतानी केरच। वा, वा, वा। भोजन बनाया लेकिन थाली थी खाली, एक लगती बहन लेकिन एक लगती मेरी साली। तो पण याद मुळीची सॉरी। याद देऊ ना बहार देऊ। वाह। एक चुम्मा तो मुझको उधार दे दे, एक चुम्मा तो मुझको उधार दे दे। तू पिळजरत कोकडीची, आची जाग लगा। हा, भला काम करत। आणि भला जाग लगा। आचो काम करत। उतेल चुम। हा, हा। डक, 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 डक मारू। उठला पतोन कसे कद काऊचू। ये काहीतरी। बापरे। पग दिनी। साहेब, साहेब, भेटी। या मन काही कमी छे, या मन काही कमी छे। तांडे माई बजेट लागोय, साटा खूप तोडी, साटा तोडू तुरे आणि रोवू तू सरी। हा। नांदेड काय? बाई रे बिना तुरा सोबिया। चल नागा लगाडीची। बोलावं सेना। वा। हा। भली एकच वावडी पण मोटर दी काढो भेना। एकही शिक्षण पाईपे चालच दोई मोटरे जना। हा। आवडा टकडा लगाव लोखंडेर वन। फक्त डॉक्टरेनच बोलणू। होय। ऐकन एटीएम कधी आहे? वर नस कदा म्हणा मन मालम। हा बा। वजन खाटो बडस कदा रोई। तेरी आवाज में छोरे, तू दिल खोल कर गाएगी, ये पगला नाचेगा आज। क्या दर्द है तेरी आवाज में छोरी।